जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं जागृति साहू, मोर चैनल में आप मन के स्वागत हे। त कैसे हो आप मन हा? सब बने बने हो ना? मैं भी बने हों। तो संगवारी हो, आज हमर धान ला हमन ह मिंजवाबो। तो खेत आ हवन अभी, रोटी ओटी खा के नाश्ता वास्ता करके आ हन। तो ये ज़्यादा कर नहीं है संगवारी हो, थोड़ा से बस हेबे। तो यही ला ढके रहिस हे, पानी गिरत रहिस ना, 3-4 दिन ले लगातार पानी गिरिस हे, तो एला ढक के रखे रहिस हेबे। तो एदे पापा आहे, मैं आहूँ, अउ पतिदेव आहे ओदे। तो पेरा मन ला पूरा ढक के रखे रहिस हेबे, तो एदे निकालिस हेबे। अउ अभी मशीन ह वही दे चलत हे संगवारी हो, दिखत नहीं होही आप मन ला थ्रेसर ह। तो हमर में आही अभी, तो ब्लॉग में बने रहू संगवारी हो, अउ लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब कर दूहू। अच्छा से सब्सक्राइबर नहीं बढ़त हे संगवारी हो, तो जल्दी जल्दी से सब्सक्राइब कर दे करो। धान काटे बर आए रहेन हमन ह यही खेत में, माँ पापा अउ मैं तीनों झन काटे हवन अतना कल्ला खरही। भाग दे बैठ गे टकला राम। तो अभी तो आए नहीं संगवारी हो, तो बैठ जाथन थोड़ा से, ओकर बाद भेंटबो आही त। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। खेत आथे तो भारी खुश हे आज, एदे मुंडा हो गया मैं पूरा भी। कैसे लगाथे? भड़क गे संगवारी हो, ब्लॉग बनाए बर कहाथों बनात नहीं हस कहिके। मैं रहितेंव तो अभी तक अब्बड़ बना डरतेंव कहाथे। ये रात हे। तो जल्दी चल, जल्दी, वहाँ मिंजे के चालू हो गे। ओ वाला ह थ्रेसर वाला देखही तहन कही अतिक दिन में मोन बोलत रहिस हे, हम मिंजवात हे कहिके, है नहीं? बोलना था, कुछ बोलबे? तो संगवारी हो, आज खेत जात हन हमन ह धान मिंजाए बर, है जी? हाँ। थ्रेसर चल दे हे हमर खेत में। काहे अब्बड़ पानी गिरत रहिस ना, तो ढक के रखे रहे हन धान ला, ए करपा ला। करपा ल नहीं, खरही ला। ओ खरही ह हाबे, छोटे से हाबे, अउ वो साइड हाबे संगवारी हो, नाली पार साइड। अउ बाकी ह तो हो गे, मिंजा कुटा गे, सब बेचा उचा गे। हार्वेस्टर वाला मन ह पानी करन माड़े रहिस हे। तो चलो संगवारी हो, ब्लॉग में कंटिन्यू बनो। लाइक संगवारी हो, जतना बड़ हाबे, आधा घंटा लगही ना गा एला। 15-20 मिनट। छोटे से खरही हे। ये ह बंटवारा मिले ते वाला, दादा के नाम से रहिस ते वाला। ए दतना छोटे से हाबे हे, 20 डिसमिल। ए दे संगवारी हो, ए पास चलत हेबे अभी मशीन ह, थ्रेसर ह, ओकर बाद आही हमर में। गाय ह चरत हे ओदे, बइठे हे टकला ह। ए सजाए रहे हो ते वाला हरे का? ए दे गणेश पंडाल ला सजाए रहे हो ते वाला ना? झरना वरना बनाए रहिस हे ही करके, पहाड़ बनाए रहिस, पहाड़। मोबाइल देखत हे दे। संगवारी हो, मशीन नहीं आए अभी तक, बड़ देर हो गे। कतिक देर हो गे आए? 2 घंटा हो गे का? हैं? मशीन जाम हो गे कहाथे, ओती फंस गे कहाथे। खेत मन कच्चे हे, ते सटक गे हे। भूख मरत उदास हो गे, भूख हर ली हे। भूख लागत कहाथे संगवारी हो, मशीन हे तलो कभी आत नहीं, के बजे ही पता नहीं। मौसम भी खराब होत हे, बद्दल बद्दल। देखो कबूतर, बड़ दिन में देखे ल मिलिस हे, उड़ात हे एक ठन, एक ठन चल दिस उही डहार। बड़ दिन में देखे हों जी, एकदम सुंदर दिखत हे। उड़ा गे, वो हाथ में चल दिस हे। तो संगवारी हो, अभी सुबह के बजत हे 8, अउ ये दे आज ला हे फिनाइल, दूध टाइप दिखत हे ना? दूध टाइप का? नो, फिनाइल, फिनाइल ला हे बे। अब मैं ये तरफ बनात हूँ सब्जी, सेमी अउ आलू की सब्जी बनात हूँ संगवारी हो। हाँ। भात ल ओदे पसार रहे हों ओकरा। ओइच का ढालत ह जी तहूँ। संगवारी हो, घर के सब काम ह होगे हे बे, झाड़ू पोछा सब होगे हे दे। अब खाना बनात हूँ अभी। चावल ह तो बन गे हे बे, सब्जी बनत हे। हाँ। बड़ दिन बाद आज दूध में मिलावटी। कबूतर देखे बर मिलिस संगवारी हो। दूध में मिलावटी करत हे, दूध में। दूध में मिलावटी करत हे। एक ठन बाड़ी लेगे लगी। तो संगवारी हो, हमर धान ह मिंजा गे, एक डहार के बचे हे बे, एक डहार के बस मिंजा गे। अउ जाए लगी। त एक डहार के त मिंजा गे काजी। ओ दिन गे रहेन संगवारी हो खेत, थ्रेसर आए रहिस बे। तो ब्लॉग में कंटिन्यू बने रहू संगवारी हो, अउ लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब कर दूहू। माल दिखात हे।